नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बड्डी अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। जिस चाल्ली कन्नै कैप्शन तुस पढ़ा करदे ओ कि इक ट्रक च गैस सिलेंडर जेह्ड़े लेइयै जा करदी ही, ओह्दे च अग्गी लग्गने कन्नै किस चाल्ली कन्नै धमाका होआ ते फ्ही धमाके दे बाद द'ऊं लोकें दी जेह्ड़ी मौत ऐ, होने दी खबर जेह्ड़ी ऐ सामनै आवा करदी ऐ। मामला कुत्थूं दा, तुं'दे समक्ष रखदे आं कि राष्ट्री राजमार्ग 44 पर बैटरी चश्मा दे कोल अज्ज एलपीजी सिलेंडर लेइयै जा करदे इक ट्रक दी दुर्घटनाग्रस्त होई जाने कन्नै द'ऊं लोकें दी मौत ऐ जेह्ड़ी फिलहाल होई चुकी दी ऐ। एह्दी पुश्टी पुलिस विभाग द्वारा करी लैती गेदी ऐ ते उपायुक्त रामबन होरें दस्सेआ कि मौके पर पुलिस ते क्यूआर टीम जेह्ड़ी ऐ ओह् मौजूद ऐ ते बाकी छानबीन कीती जा करदी ऐ। बाकी हर इक दिक्ख रिक्ख च कम्म होआ करदा ऐ, लेकिन फ्ही बी गल्ल करचों ते इस धमाके कन्नै आस्सै पास्सै जेह्ड़े लोक हे ओह् बी कुतै ना कुतै जेह्ड़े सैह्मी गे। लेकिन जिन लोकें दी मौत होई ऐ उं'दे परिवार जनें आस्तै साढ़ी तरफों इक सहानुभूति रौह्ग, क्योंकि इस धमाके च द'ऊं लोकें दी जेह्ड़ी मृत्यु होई ऐ, खामियाजा आखिरकार उं'दे परिवार आह्लें गी ही भुगतना पौना। लेकिन फ्ही बी गल्ल करचों ते क्यूआर टीम ते पुलिस जेह्ड़ी ऐ मौके पर पुज्जी ऐ, बाकी छानबीन करा करदी ऐ ते कोशट होआ करदी ऐ कि अग्गी लग्गने दा कारण बी पता चली सकै। फिलहाल एह्दे बारै किश पुश्टी जेह्ड़ी ऐ अजें तकर नेईं कीती ऐ, लेकिन फ्ही बी राष्ट्री राजमार्ग 44 दी गल्ल करचो ते गैस सिलेंडर लेइयै जा करदे जेह्ड़े ट्रक च धमाका होआ ते अग्गी लग्गने दी बजह कन्नै उस धमाके च दो लोक हे जेह्ड़े उं'दी मृत्यु होई गेई ऐ। ते फिलहाल इस्सै सरबंधी खबर पर किश होर अपडेट जिस चाल्ली कन्नै बी आंदा ऐ कि कुछ फर्दर इंक्वायरी होंदी ऐ जां फ्ही कोई होर जानकारी निकलियै सामनै आंदी ऐ ते अस तुं'दे कन्नै जरूर सांझा करने दा प्रयास करगे। हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै, परतियै मलाटी करगी तुं'दे कन्नै लेइयै किश होर नमीं खबरां, किश होर नमीं अपडेट्स। जय डुग्गर, जय मां बोली।